सिद्ध्यर्थम अन्य सहायेन श्री वेंकटेश्वर स्वामी देवता प्रीत्यर्थम श्री विष्णु सहस्रनाम पारायणं लक्ष्मी अष्टोत्तर नाम स्तोत्र पारायणं वेंकटेश्वर सहस्रनाम स्तोत्र पारायणं अन्योन्य सहायेन अहं करिष्ये। स्वामी मेसेज मोदलुपेट्टाరు। देवीयुज्यते विष्णुं विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेक रूप दैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्। श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्री वेद भक्तिमानसतोत्साय शुचिसद्गतमानसः सहस्रनामस्य नाम्नां एकप्रकीर्तयेत् यशस्राप्नो विपुलं याति प्राधान्यमेव च अक्षरां श्रियमाप्नोति श्रेयं प्राप्नोत्यनुत्तमम् अभयं पतिराप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगात्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात् मया मुच्येत वीतस्तु मुच्येतापन्नः परः दुर्गाण्यतितरस्यासु पुरुषः पुरुषोत्तमम् सुवर्णाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवास्य यो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धः केनोपायेन लघुना विष्णो नाम सहस्रकम् पठ्यते पंडितैः नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो। ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम नाम वरानने। ओम नमः ब्रह्मोवाच नमोऽस्मन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम मोदपदप्रभः कम्बुग्रीव संवरारि रूप संवरलेक्षणः बिम्बाधरो बिम्बरूपी प्रतिबिम्बक्रियातिगः गुणवान् गुणगम्यश्च गुणातीतो गुणप्रियः दुर्गुणध्वंसतु सर्व स्वगुणो गुणवाचकः परेश परमात्मा वदोद्यतः विविधाक्षरब्राह्मणेषु दयावरः जरासन्धवद्वेषी केचिदैत्यभयङ्करः चक्री चैद्यान्तकः सभ्यो राजबन्धविमोचकः राजसूयः सिद्धान्तः शुभलक्षणः दानाभक्षणसम्प्रीता कुचेलाभक्षदरागः सर्पादिगुणगम्भीरो द्रौपदीमानरक्षकः भीष्मध्येयो भक्तवस्यो भीमपूज्यो दयानिधिः दन्तवक्त्रशिरश्चेता कृष्णः कृष्णसखस्वराट् वैजयन्ती प्रमोदी च बर्हिबर्हविभूषणः पार्थकौरवसन्धानकारी दुःशासनान्तकः बुद्धो विशुद्धः सर्वज्ञः